मती अध्याय 19 तलाक जे बारे में यीशुअ जी सिख्या। जॾहिं यीशु ये ॻाल्हियूं करे चुको त उहो गलील क्षेत्र मां रवानो थी करे यहूदा क्षेत्र जे उन इलाक़नि में आयो जेको यरदन नदीअ जे ॿिए पासे आहे। हिक वॾी भीड़ संदसि जे पोयां हलण लॻी ऐं उन भीड़ में जेके बीमार हुआ यीशुअ उन्हनि खे ठीकु कयईं। उते कुझु फरीसी अची करे यीशुअ खे परखण जे मक़सद सां उन खां सवाल पुछण लॻा, छा कहिड़े बि कारण सां पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾेई करे छॾे ॾियणु सही आहे? इन ते यीशुअ उन्हनि खे जवाबु ॾिनो, छा तव्हां पवित्र शास्त्र में न पढ़ियो अथव कि परमेश्वर सृष्टिअ जी शुरूआति में उन्हनि खे नर ऐं नारी करे ठाहियो? इन करे माण्हू पंहिंजे माता पिता खे छॾे पंहिंजी ज़ाल सां गॾु रहंदो ऐं पंहिंजी ज़ाल सां गॾु थियण सां उहे ॿई हिकु शरीर थी वेंदा आहिनि। सो हाणे उहे ॿ न पर हिकु ई शरीर आहिनि। इन करे जंहिंखे परमेश्वर जोड़ियो आहे उनखे कोई बि माण्हू अलॻि न करे। फरीसियुनि यीशुअ खे चयो, पोइ मूसा छो तलाकनामो लिखी मुड़ुस खे पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾेई करे छॾे ॾियण जे लाइ चयो अथई? यीशुअ उन्हनि खे चयो, तव्हांजे दिलि जी कठोरता जे करे मूसा तव्हांखे पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾियण जे लाइ इहो नियम लिखियो आहे, पर शुरूआति में ईअं न हो। मां तव्हांखे चवां थो कि जेको बि माण्हू व्यभिचार खे छॾे ॿिए कंहिं बि कारण सां पंहिंजी ज़ाल खे तलाक ॾेई ॿी स्त्रीअ सां शादी थो करे त उहो व्यभिचार थो करे, ऐं जेको बि उन तलाक ॾिनल स्त्रीअ सां शादी थो करे त उहो बि व्यभिचार थो करे। चेलनि यीशुअ खे चयो, अगरि मुड़ुस ऐं ज़ाल जो रिश्तो अहिड़ो आहे त पोइ भलाई इन में ई आहे कि शादी ई न कजे। यीशुअ उन्हनि खे चयईं, सभु ॼणा इन ॻाल्हि खे स्वीकार न करे सघंदा आहिनि, ख़ाली उहे ई स्वीकार करे सघंदा आहिनि जंहिंखे परमेश्वर इहो वरदान ॾिनो आहे। छो कि कुझु माण्हू माता पिता जी कोख मां ई नपुंसक ॼमिया आहिनि ऐं कुझु ॼणनि खे माण्हुनि नपुंसक करे छॾियो आहे, ऐं कुझु ॼणा परमेश्वर जे राज जे करे पंहिंजे शारीरिक इच्छाउनि खे मारीनि था। जेको इहे ॻाल्हियूं स्वीकार करे सघे उहो करे। ॿारनि खे आसीस ॾियणु। हिकिड़े ॾींहं ते कुझु माण्हू पंहिंजे ॿारनि खे यीशुअ वटि वठी आया ताकी उहो उन्हनि जे मथां पंहिंजो हथु रखी उन्हनि जे लाइ प्रार्थना करे, पर चेला उन्हनि माण्हुनि खे दड़का ॾियण लॻा। तंहिं ते यीशुअ उन्हनि खे चयो, ॿारनि खे न रोकियो, उन्हनि खे मूं वटि अचणु ॾियो, छो कि परमेश्वर जो राज अहिड़नि जो ई आहे। यीशुअ उन्हनि ॿारनि जे मथां पंहिंजो हथु रखियईं ऐं उन खां पोइ उहो उतां हली वियो। शाहूकार माण्हू ऐं अनंत जीवन। हिकु माण्हूअ यीशुअ वटि अची करे संदसि खां पुछियईं, हे गुरु, अनंत जीवन खे पाइण जे लाइ मां कहिड़ो नेक कमु कयां? यीशुअ उन खे चयईं, तूं मूंखां नेकीअ जे बारे में छो थो पुछीं? छो कि नेक त ख़ाली हिकिड़ो ई आहे। अगरि तूं जीवन में दाख़िल थियणु चाहीं थो त तूं आज्ञाउनि जो पालन कर। उन यीशुअ खां पुछियईं, कहिड़ी आज्ञाऊं? उन चयईंसि, हत्या न करणी, व्यभिचार न करणो, चोरी न करणी, कूड़ी गवाही न ॾियणी, पंहिंजे माता ऐं पिता जो आदर करणो, ऐं जेतिरो प्यार तूं पंहिंजे पाण सां कंदो आहीं ओतिरो ई पंहिंजे पाड़ेसरीअ सां बि प्यार कर। उन जवान यीशुअ खे चयईं, मां त इन्हनि सभिनीनि आज्ञाउनि जो पालन दिलि सां कंदो आहियां, पर अञा बि छा मूं में कोई कमी आहे? यीशुअ उन खे जवाबु ॾिनईंसि, जेकॾहिं तूं संपूर्ण ठहणु चाहीं थो त वञ, पंहिंजी मिल्कियत खे विकिणे करे ग़रीबनि में दान करे छॾ त तोखे स्वर्ग में खजानो मिलंदे। उन खां पोइ तूं मुंहिंजे पोयां हलियो अचु। पोइ जॾहिं उन जवान यीशुअ जी इहा ॻाल्हि ॿुधी त उहो ॾाढो मायूस थी करे उतां हली वियो, छो कि उहो ॾाढो शाहूकार हुयो। यीशुअ पंहिंजे चेलनि खे चयईं, मां तव्हांखे सच थो चवां कि शाहूकार माण्हूअ जो परमेश्वर जे राज्य में दाख़िल थियणु मुश्किल आहे। मां तव्हांखे वरी थो चवां कि परमेश्वर जे राज्य में शाहूकारनि जे दाख़िल थियण जे मुक़ाबले उठ जो सुईअ जे टुंग मां निकिरणु सवलो आहे। जॾहिं चेलनि इहो ॿुधो त उहे ॾाढो ताजुब करे पुछण लॻा त पोइ भला कंहिंजो उद्धार थी सघंदो आहे? यीशुअ चेलनि जी तरफ़ हिकु टिक ॾिसी करे चयईं, माण्हुनि खां त इहो न थी सघंदो आहे, पर परमेश्वर खां सभु कुझु थी सघंदो आहे। इहो ॿुधी पतरस यीशुअ खे चयईं, ॾिसो, असां त पंहिंजो सभु कुझु छॾे करे तुंहिंजे पोयां हलण लॻा आहियूं, त पोइ असांखे छा मिलंदो? यीशुअ पंहिंजे चेलनि खे चयईं, मां तव्हांखे सच थो चवां कि अचण वारे नए ज़माने में जॾहिं माण्हूअ जो पुटु पंहिंजी महिमा जे सिंघासन ते विहंदो त तव्हां जेके मुंहिंजा चेला आहियो, ॿारहं सिंघासननि ते वेही करे इज़राइल जे 12 कुलनि जा न्याय कंदो। ऐं जंहिं बि मुंहिंजे नाले जे करे पंहिंजो घर, भाउर ऐं भेनरूं, माता पिता, ॿारनि खे ऐं खेतनि खे छॾियो आहे, उहो 100 गुणा पाईंदो ऐं मरण खां पोइ अनंत जीवन जो अधिकारी बि थींदो।
पर केतिरा ई त जेके हाणे अॻियां आहिनि उहे पोयां थींदा ऐं केतिरा ई त जेके हाणे पोयां आहिनि उहे अॻियां थींदा।